रिकॉर्डिंग स्टूडियो आमी। एक कोना पल के दूरी सहाय छोड़िए के माल हमर ससुरा में जाई। एक कोना पल के दूरी सहाय छोड़िए के माल हमर ससुरा में जाई। मोबाइल ही हम कभर हई हम कभर हई। अरे यार होय विकासवा हो, विद्यावा हो, सोनोजवा हो, दीपका हो। अरे मोर रे अति कौन बारा हो जनी हाला कर है बरियात वाला भाई हम लड़की के लवर होई। जनी हाला कर है बरियात वाला भाई हम लड़की के लवर होई। Presented by Fast Music। मिले खातिर हम आइनी दुआरा पह तोहरा पिटैनी। मुहवा फुला देला सरऊ एक पुरियो ना खैनी। मिले खातिर हम आइनी दुआरा पह तोहरा पिटैनी। मुहवा फुला देल सरऊ एक पुरियो ना खैनी। उत करे सबर बेसबर हई हम बेसबर हई। रे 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 धरा से निकल के मारा संता मार के रखे। ए भैया रुको ना रुको बताओ तनी रुक जा मोर मत मार लो। जानी हाला कर है बरियात वाला भाई हम लड़की के लवर हई। जानी हाला कर है बरियात वाला भाई हम लड़की के लवर हई। सुनाए इरशाद बेदर्दी लागल होई उनका हरदी। मिले ना देवे अखिलेश मन करे मर्डर कर दी। सुनाए इरशाद बेदर्दी लागल होई उनका हरदी। मिले ना देवे काकू बलमुआ मन करे मर्डर कर दी। खुलल कसिया के ऊपर हम रहबर हई हम रहबर हई। रे ते कहाँ के हईस रे? ए भैया एगो बात कही। अरे कह ना रे। केहू से कहबो ना नु ना ना हो जोन लइकिया मंडपो में बैठल बिया नु ओकरे हम लवर होई। जानी हाला कर है बरियात वाला भाई हम लड़की के लवर हई। जानी हाला कर है बरियात वाला भाई हम लड़की के लवर हई। चैनल को सब्सक्राइब करिए और लाइक करिए और शेयर करना ना भूलिए। नाम भाई लोग अगर हमारी वीडियो अच्छा लगा तो प्लीज लाइक सब्सक्राइब एवं कमेंट करें और शेयर करना ना भूलें और ज्यादा से ज्यादा फॉलो और ज्यादा से ज्यादा शेयर ज्यादा शेयर कीजिए, ज्यादा धन्यवाद। जय जय जय।